धनी तोहरे आज जो बुल्ले न मिलबू होई न सबूर हो अपन तू गोलू के कर जनी दूर हो बोलन करी चिहिकी मरी हल चल गोलू में डाल के मरना गइलू हो किया धनी तोहरे कारणवा मनवा लागत नइखे काहे तू सपनवा भइलू हो एगो हमनी के आग्रह करब जब सब भाई मिल के यूट्यूब वाले भाई मार्केट हमनी के डाउन हो जाई होइयो कोई मान ले लेकिन आज के डेट में भी चंदन भैया ना कभी गीता रानी जी के मार्केट डाउन भइल बा ना कबो होई और ना स्वर्गीय बिजली रानी जी के मार्केट डाउन भइल बा ना कबो होई एगो गीत रहे कौन हेलो चलत रहो जी गा दे गा रहे ना तो हमरा ये गाना के डिमांड बा हेलो हेलो अपने दुनिया बाहर देता रहो सीख वेलनु है ठार वाली पगड़ी बने के हमरा चलते ये गाना के डिमांड है धन्यवाद धन्यवाद अरे गाओ देखिए मेरा ही किशोर का गाना है गजल है आप लोग की सेवा में मैं पेश कर रही हूँ आई इधर बहारी जवानी उधर गई बर्बाद करने आई थी बर्बाद कर गई कि सोचा न हमने आप आएंगे एक दिन इसी आसरे में सारी जवानी गुजर गई किसी ने कहा था यारो चंदन जी आइए किसी ने कहा था यारो कि चांद से सितारे को अपने माथे पे सजाए रखना और अपने दीवाने को दीवाने बनाए रखना और जितने बाराती खाना खाने के लिए बाकी हैं बिटिया के द्वार पर चले जाएं आदेश आया खाना खाना आती हो पूरा हो गई वहाँ कि दर्द दिल के उपटे यही गाना ना कि दर्द दिल के उपटे कि जब जब रात होला दर्द दिल के उपटे कि जब जब रात होला दर्द दिल के उपटे कि जब जब रात हो दर्द दिल के उपटे उनका से बात कल चाहिए मगर न बात भोला उनका से बात कल चाहिए मगर न बात भोला दर्द दिल के उपटे कि जब जब रात होला दर्द दिल कि जब जब रात होला दर्द दिल के उपटे उनका से बात कल चाहिए मगर न बात भोला उनका से बात कल चाहिए मगर न बात भोला दर्द दिल के उपटे कि जब जब रात होला दर्द दिल के उपटे कि जब जब रात होला दर्द दिल के उपटे एक गीत भाभी एगो गीत हमरा के सुना देब का हम हाथ जोड़ के निवेदन करब आई ने उन्हें किनारा काहे बनी हई अरब के धन
हाय मोर तन मन हाय मोर तन मन बाटे अरब के धन हाय मोर तन मन बाटे अरब के धन डरवा लुटाए जन पहिरा के डरवा लुटाए जन पहिरा के आ चोली में सामान 25 लाख के चोली में सामान 25 लाख के चोली में अरविंद भैया गीता भाभी जी तनी हई जोकर के संग ले ली ना हमरा जोकर के काम नहीं के तनी मनी जरूरी बा जोकर ना ना जोकर के जरूरी नहीं के ना जोकर वाला मंच ना हो ना ना सुनी अलग अलग क्वालिटी बनावल गइल बा अच्छा एगो बात छोटे बाबा आ चोली में सामान 25 लाख के चोली में सामान 25 लाख बिना भगवान शर्मा लक्ष्मण के जो आप लोगों के बीच श्री श्री प्रोफेसर चाचा के पुत्र मंच पर आ रहे हैं पधार रहे हैं कहीं कबिया के घर के दामाद पधार रहे। अरे आओ ये नता से तारा मौसा लगोगा ये आदमी यही लूर पर थाई लेने जाता है हाँ खाली हेकरा कहला गोलुआ ना कहते ना जाए साफ झरगा बा ई जोकर बिना चोकरो के चलेला छोटे बाबा जब खड़ा होइए गइल बानी तो उहाँ के संगत क के हाउ तने सुना दे यदि हम जनती मरद मिलिए करी ले मैं भैया भैया मैं एह चिंता से पियरा गइले सारा सिंगार मुर्तवा गइले एह चिंता से पियरा गइले सारा सिंगार मुर्तवा गइले उनका से बात कर जाही मगर न बात भोला उनका से बात कर जाही मगर न बात भोला दर्द दिल के उठे कि जब जब रात भोला दर्द दिल के उठे कि जब कि जब जब रात भोला कि जब जब रात भोला कि जब जब रात होला दर्द दिल के उठे। और आप लोगों की सेवा में ये गाना और गा रहे हूँ इसके बारे में बहुत सारे